नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते अज्ज तुं'दे कन्नै लाइव सैशन करने दा इक्को मकसद हा कि बडलै बडलै तुं'दे कन्नै खुशखबरी बी सांझा करां ते खुशखबरी दे कन्नै कन्नै, क्योंकि दिक्खेआ जाए ते हर खबर, हर इक पोर्टल पर, ट्विटर, सोशल मीडिया, हर जगह जेह्ड़ा ऐ, जम्मू कश्मीर दी इक धी ने नांऽ रोशन कीता ऐ। ते कुतै ना कुतै तुस सारे समझी चुके दे होने कि में कु'दी गल्ल करा करनी आं, क्योंकि गल्ल करचो मिसेस वर्ल्ड 2022 दा एह् खिताब 21 ब'रें बाद हासल होआ ऐ ते हासल करवाने गित्तै जम्मू दी इक धी ने एड़ी चोटी दा जोर बी लाया, मेह्नत बी कीती ते आखिरकार मेह्नत जेह्ड़ी ओह् रंग लाई ऐ। बिल्कुल गल्ल करचै जेकर एह् सरगम कौशल हुंदी ते मिसेस वर्ल्ड 2022, 21 ब'रें बाद एह् खिताब अपने नांऽ उ'नें हासल कीता ते में बी कोश्ट कीती कि की नेईं अज्ज बडलै बडलै उं'दी इक जेह्ड़ी क्हानी ऐ ओह् तुं'दे सारें दे समक्ष रक्खां। हालांकि बड़े सारे जेह्ड़े पोर्टल्स ने, बड़े दिनें थमां टीवी पर हर जगह एह् खबर जेह्ड़ी ऐ वायरल होआ करदी ऐ, लेकिन में बी सोचेआ की नेईं साढ़े गुलिस्तान डोगरी टीम दे जिन्ने बी दर्शक न उ'नेंगी बी उं'दी थोह्ड़ी जेही जीवनी कोला रूबरू करां ते उं'दे बारै किश गल्लबात जेह्ड़ी ओह् कीती जाए। जम्मू दी धी सरगम कौशल होरें मिसेस वर्ल्ड 2022 दा खिताब जित्तने पर देशै गित्तै ते जम्मू कश्मीर गित्तै इक गौरव ते इक गर्व प्रदान कीता ऐ, जेह्दे गित्तै हर इक जगह खुशी दा म्हौल ऐ जेह्ड़ा ओह् जरूर बने दा ऐ। क्योंकि जिन्ने बी एह् ब्यूटी पैजेंट्स होंदे न, जि'नेंगी तुस गलाने होन्ने कि किस चाल्ली कन्नै हर जगह सौंदर्य गी कामयाब बनाने गित्तै जिन्नी बी प्रतियोगितां होआ करदियां न, ते ओह्दे च महिलाएं जिसलै भाग लैंदियां न ते इक वक्त ओह् हा जिसलै उ'नेंगी भाग लैने गित्तै बड़ी मशक्कत करनी पौंदी ही, लेकिन हून फैमिली सपोर्ट जेह्ड़ा ऐ, घर आह्लें दा सपोर्ट, ओह् काफी म्हत्तवपूर्ण ऐ। ते हून हर जगह जम्मू दी धी होऐ जां फ्ही किसे होर राज्य दी धी होऐ, अपना परचम जरूर लैह्रा करदी ऐ। जम्मू कश्मीर गी गौरवान्वित मसूस कराने आह्ली इस धी ने कोई कसर नेईं छोड़ी, चाहे मेह्नत दी गल्ल करचै ते ऐसा उं'दे परिवार आह्लें दा बी इ'यो गलाना हा कि बचपन थमां गै जिस चीज़ दे पिच्छें पेई जंदियां ही ते उसी हासल करियै गै साह् लैंदियां ही। अपनी धी दी इस उपलब्धि पर माता पिता दी अक्खें च खुशी दे अत्थरू जरूर हे ते कुतै ना कुतै इक गर्व, इक फख्र जेह्ड़ा ओह् बी दिक्खने गी मसूस होआ करदा हा। जम्मू दे बाहू फोर्ट थमां सरबंध रक्खने आह्ली सरगम कौशल ऐ जेह्ड़ी, उं'दे घर दे बाह्र अज्ज बी गल्ल करचै ते मबारकबाद देने आह्ले लोकें दा तांता लग्गे दा ऐ ते लोक जेह्ड़े न, उं'दे रिश्तेदार होई गे, आंढ गुआंढ होई गेआ, सारे उं'दे मां प्यो गी, सरगम कौशल होरें गी जेह्ड़ी मबारखां देआ करदे न। हून गल्ल करने सरगम कौशल हुंदे थोह्ड़े निजी जीवन दी, ते निजी जीवन दी गल्ल करचै ते पेशे थमां सरबंध रखदियां ऐ इक शिक्षिका दे तौर पर, इक टीचर न। ते जिस चाल्ली कन्नै अपना एह् जेह्ड़ा प्रोफाइल ऐ, एह् जेह्ड़ा प्रोफेशन ऐ, उसी बखूबी कन्नै नभा करदियां, उस्सै चाल्ली कन्नै अपने सपने गी जित्तने गित्तै जेह्ड़ी मेह्नत उ'नें कीती ऐ, ओह्दी काबले तरीफ जेह्ड़ी ऐ, ओह् जरूर बनदी ऐ। ते मतियां मतियां मबारखां उ'नेंगी बी, उं'दे पूरे परिवार गी बी, जि'नें उ'नेंगी, अपनी धी गी इन्ना सपोर्ट जेह्ड़ा ओह् कीते दा ऐ। गल्ल करचो पेशे थमां शिक्षिका न सरगम कौशल होर, ते पिता उं'दे जेह्ड़े न जी एस कौशल, जेह्ड़े कि बैंक ऑफ इंडिया थमां चीफ मैनेजर जेह्ड़े न ओह् रेही चुके दे न। उ'नें एह् बी दस्सेआ कि सरगम दी जेह्ड़ी मेह्नत ऐ ओह् रंग लाई ऐ। में शुरुआती लाइव च बी गलाया हा कि सरगम होरें बड़ी मेह्नत कीती ऐ। पवन चौहान इस वक्त साढ़े कन्नै जुड़े दे न, नमस्ते जी गला करदे न। नमस्ते जी पवन जी, केह् हाल चाल तुं'दे? ते अग्गें बधनी ते एह् सनानी तुसें गी कि ओह् चांह्दियां न कि शिक्षक बनियै जिसलै तुस अपने टीचरें दा, अपने जिन्ने बी गुरुएं दा मान सम्मान जिसलै तुस बधाने होन्ने, एह् पीढ़ी दर पीढ़ी चलदा रौह्ना चाहिदा। एह्दे च किसे बी चाल्ली दी कोई बी कमी जेह्ड़ी ओह् नेईं दिक्खने गी थ्होनी चाहिदी। हून गल्ल करचै सरगम कौशल हुंदी ते मिसेस वर्ल्ड 2022 ऐ, ते सारे समझी चुके दे होने कि सरगम हुंदा ब्याह् जेह्ड़ा ऐ ओह् होई चुके दा ऐ। इं'दे जेह्ड़े घर आह्ले न ओह् नौसेना च कार्यरत न ते डिप्टी जेह्ड़ी ऐ उं'दी फिलहाल इस वक्त बम्बई च ऐ। एह्दे कन्नै गै गल्लबात करचै मिसेस इंडिया वर्ल्ड 2022 गी लेइयै जेह्ड़ी त्यारी होई, जां फ्ही गलाई लैओ जेह्ड़ी इक मेह्नत रंग ला करदी ही, ओह्दी शुरुआत कि'यां होई, किस चाल्ली कन्नै, ओह्दे बारै बी तुसेंगी थोह्ड़ा जेहा ब्यौरा देआं। पर अग्गें बधने शा पैह्लें अरुण सडोत्रा शर्मा होर साढ़े कन्नै जुड़े दे न। जय श्री राम गला करदे न। जय श्री राम तुसेंगी, केह् हाल चाल तुं'दे अरुण जी? एह्दे शा पैह्लें सरगम होरें मिसेस वर्ल्ड 2022 जेह्ड़ी बनियां न, जम्मू दे तमाम पत्रकारें कन्नै बी उ'नें गल्लबात कीती ते अपने थोह्ड़े जेह् एक्सपीरियंस शेयर कीते कि किस चाल्ली कन्नै में मेह्नत करना, कुत्थूं शुरू होई ही, कुत्थूं में मेह्नत करदी गेई, फिर कि'यां कि'यां मिगी सपोर्ट थ्होएआ। दिक्खो, हून गल्ल करचो, जि'यां कल में तुं'दे कन्नै इक लाइव सैशन सांझा कीता हा, जित्थै इक प्यो ने अपनी कुड़ी गी ब्याह् दे परैंत इक तोहफे दे तौर पर बुलडोजर दित्ता। एह् ते गल्ल होई इक तुं'दे परिवार, जिसलै जित्थूं थुआढ़ी जर्नी शुरू होंदी ऐ, उस परिवार दी तरफा तुसेंगी तोहफा थ्होएआ। लेकिन सारें कोला जरूरी ते म्हत्तवपूर्ण ऐ, जित्थै तुस ब्होइयै जा करने, उत्थै तुसेंगी ओह् म्हौल थ्होआ करदा जां नेईं। उत्थै थुआढ़े जेह्ड़े सपने न, उ'नेंगी पंख लाने गित्तै कि सौह्रिये जेह्ड़े न, ओह् कार्यरत ऐ जां नेईं। एह् सारें कोला बड्डा सोआल ऐ, जेह्ड़ा सरगम कौशल होरें गी, मिगी लगदा ऐ, उं'दे अनुभव थमां, उं'दी इस जित्त थमां हासल होआ करदा ऐ कि उं'दे जेह्ड़े सौह्रिये न, उ'नेंगी सिर्फ ना गै प्यार करदे न, बल्कि सपोर्ट बी पूरा करदे न, ताइयें ओह् इत्थै तक्कर अज्ज पुज्जी चुके दे न। गल्ल करचै अपनी इस मिसिस वर्ल्ड 2022, जेह्ड़ा 21 ब'रें बाद खिताब जित्तेआ, एह्दी त्यारी च ओह् जुटी चुकी दियां हियां ते त्यारी करना उ'नें शुरू कीता, मेह्नत कीती, जिस चाल्ली कन्नै जो बी संभव प्रयास होई सकदा हा, ओह् करा करदे हे। उं'दे पिता गला करदे हे कि मिसिस इंडिया ते मिसिस वर्ल्ड 2022 दा खिताब दौनें जित्तने दे परैंत कुतै ना कुतै सरगम जेह्ड़ी ऐ, हून गल्ल सिर्फ इन्नी ऐ कि इक बंदा प्रेरणा दा स्रोत बनदा दूएं आस्तै। सरगम कौशल होर हून ना सिर्फ जम्मू दी धियें आस्तै इक बने दियां स्रोत जेह्ड़ा प्रेरणा दा, बल्कि हर इक कुड़ी आस्तै जेह्ड़ी एह् चाह् रखदी ऐ कि ओह् कुछ बनी सकदी ऐ। अपने अनुभवें गी सांझा करदे होए उ'नें गलाया कि उं'दे जेह्ड़े घर आह्ले न, उ'नें उ'नेंगी बड़ा सपोर्ट कीता ऐ ते अपनी मेह्नत दा ते अपनी इस कामयाबी दा जेह्ड़ा श्रेय ऐ, ओह् मते कोला मता ओह् अपने घर आह्लें गी देना चांह्दी ऐ। ते कुतै ना कुतै अपने पति दी तरफ जेह्ड़ा उं'दा इक मोह् ऐ, उसी जाह्र करदे होई उ'नें गलाया। हून गल्ल करचो सरगम कौशल हुंदे ब्याह् दी, ते 2018 च उं'दा ब्याह् जेह्ड़ा ऐ, होई चुके दा हा। ते अपने ब्याह् दे परैंत गै उ'नें ब्यूटी पैजेंट जित्तने दी ठानी लैती ही। जिन्ने बी सुंदरता दे प्रतियोगिता होंदी ही, उत्थै जाइयै ओह् जरूर हिस्सा लैंदी ही ते जित्तियै बापस परतोने दा बी निश्चय करी लैंदी ही। ओह्दे परैंत बम्बे आइयै उ'नें माडलिंग शुरू कीती, किस चाल्ली कन्नै बड्डे स्तर पर कम्म करना जां बड्डे स्तर पर किस चाल्ली कन्नै अपनी प्रतियोगिताएं च अपना बैस्ट देना, ओह् बी उ'नें उत्थै सिक्खेआ। एह्दे बाद तुसें दिक्खेआ किस चाल्ली कन्नै उ'नें अपने नांऽ जेह्ड़ा खिताब 21 ब'रें बाद इक बड़ा बड्डा, गलाई लैओ कि दो दशकें दे परैंत एह् खिताब जेह्ड़ा ऐ, ओह् जम्मू दी इक धी ने अपने नांऽ दर्ज कीता ऐ ते जम्मू कश्मीर ते भारत वर्ष गित्तै जेह्ड़ी ऐ, इक खुशखबरी दी लैह्र ऐ, इक गर्व दी लैह्र ऐ, ते जिसी मिगी लगदा ऐ कि हर इक धी गी सांझा जेह्ड़ा ओह् जरूर करना चाहिदा ऐ। अपने सपने च उड़ान होऐ ते उसी कामयाब बनाने गित्तै हर कुसै गी ओह्दे गित्तै त्यारी जरूर करनी चाहिदी, मेह्नत जरूर करनी चाहिदी, ताकि कल तुस बी कुसै आस्तै इक प्रेरणा जेह्ड़ी ऐ ओह् बनी सको। कोई बी मुश्किल जेह्ड़ी ऐ ओह् उसलै आसान होई जंदी ऐ जिसलै तुस ओह्दे गित्तै मेह्नत करना शुरू करने होन्ने। हून सरगम कौशल हुंदी गल्ल करचै ते उं'दी सफलता दे परैंत जम्मू च उं'दे घर दे बाह्र तमाम लोक जेह्ड़े न ओह् खुशियां मना करदे न। ते एह्दे कन्नै गै गल्ल करचै ते सरगम होरें गी जेह्ड़े खिताब मिले न, जम्मू दे लोकें च खुशी दी लैह्र ऐ। ते कुतै ना कुतै जम्मू दा नांऽ बी उ'नें दुनिया भर च रोशन जेह्ड़ा करी लैता ऐ। उ'नें साबत करी दित्ता कि जम्मू दे लोकें गी जे मंच थ्होऐ, बड़ी बड्डी गल्ल में तुसेंगी गलाना चाह्‌दी कि जम्मू दे लोकें गी जे मंच थ्होऐ, अपॉर्चुनिटी थ्होऐ, जे ऐसा एक्सपीरियंस थ्होऐ, ते ओह् हर संभव प्रयास करियै जित्त जेह्ड़ी ऐ हासल करी सकदे न। ते एह् सरगम होरें बिल्कुल साबत करी दित्ता ऐ। सरगम कौशल हुंदी हाई सकैंडरी दी जेह्ड़ी शिक्षा ऐ, ओह् प्रेजेंटेशन कान्वेंट स्कूल थमां होई ऐ ते अपनी ग्रेजुएशन जेह्ड़ी ऐ, उ'नें महिला कालेज गांधीनगर थमां कीती ही ते मास्टर दी डिग्री ते बीएड जेह्ड़ी ऐ, ओह् जम्मू यूनिवर्सिटी थमां उ'नें प्राप्त कीती। ते यानी कि जम्मू च रोहियै, जम्मू च पली बढ़ियै, जम्मू च पढ़ियै अज्ज उ'नें बाह्र जाइयै अपने नांऽ जेह्ड़ा एह् जित्त दा मुकाम हासल कीता ऐ, एह् ताज जेह्ड़ा अपने सिर पर सजाया ऐ। अस सारे उ'नेंगी धन्नवाद बी गलाने ते मती मती मुबारखां बी दिन्ने। फिलहाल हुनै धोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। एह् लाइव सैशन तुसेंगी किस चाल्ली दा लग्गेआ, जरूर कमैंट करियै दस्सो, शेयर करो ते तुं'दे आस्तै होर नमीं खबरां लेइयै अ'ऊं परतियै हाजिर होई जागी। जै डुग्गर, जै मां बोली।